भोजपुरी फिल्म होते होते प्यार हो गया के ट्रेलर रिलीज हो गईल बा। इ फिल्म में लव, कॉमेडी और सस्पेंस के तड़का बा। फिल्म में प्रदीप पांडे चिंटू और काजल राघवानी के हिट जोड़ी रिपीट भइल बा। फिल्म के शूटिंग लंदन में भइल बा। होते होते प्यार हो गया फिल्म के कहानी में एगो भारतीय लड़का के लंदन में भारतीय लड़की से प्यार हो जाला। फिल्म में लड़का के इम्प्रेशन जमावे के कोशिश, फिर दोनों के बीच प्यार भरल नोक झोंक, तकरार के बाद प्यार हो जाला। बाकी ई खाली लव स्टोरी नहीं खे, फिल्म के क्लाइमैक्स होश उड़ा दीही। एकरा में कॉमेडी और सस्पेंस दोनों देखे के मिली। बात गाना के बात ई फिल्म जरा हट के बा। ई फिल्म सभी वर्ग के दर्शक के खातिर नया स्टाइल में बनावल गईल बा। फिल्म में प्रदीप पांडे चिंटू और काजल राघवानी के साथे अवधेश मिश्रा, रोहित सिंह मटरू, अमित शुक्ला, श्रद्धा नवल, खुशी झा, कृष्ण कुमार और अदिति रघुराज मुख्य भूमिका में बारन। कहानी राकेश त्रिपाठी के बा। संगीत सजन मिश्रा और लिरिक्स आशुतोष तिवारी, धर्म हिंदुस्तानी, यादव राज, रोहित और वसीम काजी के बा। तू जब पटना आई बना तब हम तोरा के बताए। तू आज तक केहू के केस कहले बाड़ू की ना? हम कहले बानी का केस, लेकिन अपना दोस्त के साथ। हमनी के बीच में दोस्ती नहीं हो सकत का? ए हेलो, मैं लाइन मारता रहो। ओ समझ गई नहीं कि तू का कांड करके तू भागल बाड़ू वहाँ से। वैसे एगो बात बताओ, कौन महीना के बाद बड़ा पसंद आई यही बाऊ इडियट जी हमरा के बिना देखले सुन ले हमरा साथे शादी करे खातिर हाँ कर देलस। भला ऐसे भी शादी होला का? हाँ हाँ रिश्ता ठुकरावे खातिर हम लंदन आयल रहनी, लेकिन यहाँ दूसर इंसान से ऐसा रिश्ता जुड़ गइल बा जो ना के छोड़ के आवे के मने नहीं करा। दोबारा कबो अपन शक्ल मत दिखा। हल बाड़ा हम जे भी हैं, लेकिन DDLJ के राज तो बिल्कुल ना।